अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां तव्हांजो पंहिंजो फ्रेंड सजी ऐं अॼु तव्हांजे लाइ मूं वटि हिकिड़े स्पेशल सरप्राइज़ आहे ऐं तव्हांखे उहो स्पेशल सरप्राइज़ ॾेखारियूं था। तव्हां सभु शौक़ु थींदा की मूं वटि केरु आया आहिनि। सोचो केरु आया आहिनि। सभिनि खां पहिरीं त तव्हांखे ॾेखारियो त मिस्ट्री मैन अदा ॿियो ॾिसो ॿियो केरु आहे। बस सजाद भाई कीअं आहियो? तबियत कीअं? हिते नज़र अचे मां फर्स्ट क्लास। तव्हां ॿुधायो? ज़बरदस्त। कीअं थो लॻे? ॾाढो ज़बरदस्त। ऐं सची ॻाल्हि आहे त वरी वधीक मज़ो तमामु घणो तॾहिं जॾहिं दानिश भाई गॾु थिए न। असांजो त सजी आहे पर माण्हुनि जो अलाए दानिश आहे, दानिश भुट्टो आहे, जानू आहे, प्रेमी आहे, छा आहे असां लाइ सजी आहे। कसम सां। ऐं ॾाढी ज़बरदस्त इटालियन पूरी बाबा। हितां जा माण्हू हिन खां पुछंदा त फलाणे लफ़्ज़ खे छा चवंदा, हीउ पतो ॿुधाए त मां चयो अरे त ज़बरदस्त। असांजो सिकंदर भाई त तव्हांखे ख़बर आहे पहिरीं बि अची चुको आहे। ऐं त सेकंड ट्रिप ऐं मूंखे सजी भाई लास्ट टाइम बि ही सभु एरियाज़ घुमाया। मां हिनखे ॿुधायमि पे त ले आई फिर कहाँ से किस्मत में कहाँ पर, ये तो वही जगह है गुजरे थे हम जहाँ से। पर हाणे छा आहे त असां ट्रैक आहे जुड़ी हुई आहे। सजाद स्वाग सजी ऐं मां वी आर इंजॉइंग रोम इटालिया ऐं ॾाढो मज़ो पियो। इंशाल्लाह दोस्तों असां तव्हांखे अञा बि ॾेखारींदासीं ऐं ॾाढो मज़ो कंदासीं। छो जो सजाद भाई जो ॾींहुं आहे ऐं पंहिंजे सिकंदर भाउ जो। सिकंदर भाउ त ख़बर आहे पहिरीं वॾो फुल ट्रेवलर आहे, पर हाणे स्पेशल ॾींहुं आहे असांजो। मां सिखा थो हिननि खां तव्हांखे कीअं घुमिजे, किथे किथे घुमिजे, हिते छा आहे रोम में, रोमा में छा आहे। ऐं हाणे अॻियां हलूं था ऐं तव्हांखे ॿियूं जॻहियूं साईं जेको वंडर ग्लैडिएटर्स ग्लैडिएटर मूवी दोस्तों हिते भरे हुई। ऐं ही तमामु हिकिड़ी जेके अजूबा आहिनि दुनिया जा, वन ऑफ द वंडर्स इन द वर्ल्ड। हा शुक्र अल्हम्दुलिल्लाह। मुंहिंजा काफ़ी अजूबा थियल आहिनि। स्टेच्यू ऑफ लिबर्टी, नायग्रा फॉल्स, ताज महल, पिरामिड ऐं ही थी वियो ख़ैर सां। ऐं हुन सां गॾो गॾु इंशाल्लाह वॾा प्लान्स आहिनि। न चढ़ंदासीं यूरोप खे। हलो फ्रेंड्स अॻियां हलो। सो फ्रेंड्स, मैं और मेरे दोस्त हम अपनी नेक्स्ट डेस्टिनी की तरफ निकल पड़े हैं। चले गाइस आपको भी दिखाते हैं, तो देखें आगे हम आपको कहां लेके जा रहे हैं। यो लेट्स एंजॉय।